नमस्कार अउ जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ बस्तर संभाग के कोंडागांव जिला के अंतर्गत ये केशकाल है जगह, और यहाँ हवे भंगाराम माई, जहाँ एक अनोखा अदालत लगथे, जेमा जो है देवी देवता मन ला सजा सुनाए जाथे। का कुछ ये कहानी है, का कुछ परंपरा है बस्तर के, सब ला विस्तार से हमन जाने के प्रयास करबो। हमर बीच में भंगाराम माई मंदिर के जो है पुजारी जी हमर बीच में हवे। अब पूरा जो है ये इतिहास ला बताही कि आखिर ये परंपरा कब से चले आत हे, का कुछ होथे, कैसे जो है देवी देवता मन ला सजा सुनाथे, पूरा कहानी आप मन ला जाने बर मिलही संगवारी हो। तो बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो अब ज़्यादा देर ना गोठ बात करते हुए मैं सीधा पुजारी जी से बातचीत करता हूँ। पुजारी जी, सबले पहले आप मन अपन परिचय बताओ। मोर नाम दुखू राम गौर और ग्राम सुरडोंगर, केशकाल। और मोर यहाँ अच्छा, ये बताओ, आप मन हा के साल से यहाँ पूजा पाठ करत आत हो? आप मन के साल से पुजारी हो? यहाँ जिस समय से माई जी यहाँ विराजमान है, उस समय से मोर पूर्वज मन करते आए हैं और आज भी है, एक ही पूर्वज के परिवार मन हमन सब भाई भतीजा मिलके माई जी की सेवा पूजा करथन। यहाँ के जो ये परंपरा है, कब से चला आत हे और कैसन टाइप के ये परंपरा होथे, तेला थोड़ा विस्तार से बताओ आप मन हा। तो यहाँ के परंपरा, जब से राजा माई जी के स्थापना करिस, एक पत्थर के शिला के ऊपर में एक हल्दी और तेल ला जो है तो लेप करके माई जी की स्थापना करिस। वो समय से आज तक के एकर परंपरा जो है, हर वर्ष भादों में एक देवी सम्मेलन होथे, जात्रा होथे, जो हमन जात्रा कथन छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ भाषा में। और एक जनवरी महीना में एकर एक छोटा सा मेला लगथे, फूल मेला जेला बोले जाथे। और यहाँ जितना भी एकर परगना बनाए गइस हे, राजा महाराजा के हिसाब से नौ परगना है, नौ झन माझी हैं मुखिया, ओमन मन ल जो है तो एकर बारे से ये हर गांव में ओमन मन के देख रेख करना है, कहाँ कष्ट है, कहाँ बीमार है, कहाँ उल्टी है, कहाँ दस्त है, कहाँ हैजा है, एकर बारे से ओमन मन आ करके माई जी के ऊपर, माने माई जी ल बताथे कि फलाना गांव में इस तरह से प्रकोप फैले है, एला किस प्रकार से हम शांति करबो, ऐसे करके तो ओकर माई जी ओकर उपाय बताथे, जो भी ओकर है माने इलाज, ओला बताथे कि भाई तुमन इस तरह से जब हैजा फैलथे या उल्टी फैलथे या दस्त फैलथे या कुछ बीमारी के प्रकोप होथे, तो तुमन हमेशा मोला पुकार करते आते हो, आथो और अभी भी आथो। और इसलिए तुमन हर गांव में अपन घर घर से तेल, हल्दी और एक नींबू लेकर के शीतला मंदिर जेला बोलथन हमन छत्तीसगढ़ में, तो शीतला मंदिर में इकट्ठा करके ओला जो तो अपन गांव से, गांव के सरहद जो रथे ओकर से बाहर करते जाओ, ऐसे करके बताइस। तो उस दिन से ये तेल हरदी और ओला फिर जब ये भादो महीना में जात्रा होथे, वही दिन तेल हरदी ला और पूरा गांव के इकट्ठा होकर के ओला लाथे और यहाँ माई जी ले अपन समस्या ला बताथे, फिर वो माई जी अपन ओकर हल करथे। कहीं बाहरी देवी रथे तो ओला भी कब्जा करथे और अपन जो है तो जेल कोठरी में डाल देथे। और जो एक जैसे कोई मानता देवता है, मानते मानते ओकर परिवार खत्म हो जाथे, या ओला मानना नहीं चाहे, ओला कष्ट होथे जो मानने वाला ला, तो वो भी आ करके यहाँ अपन एला दुख ला प्रकट करथे। तो माई जी हर बताथे ओकर इलाज रास्ता कि भाई तो इस तरह से तो माने कष्ट करथे, तो तैं ओला उठा के मान मनौती में नहीं माने तो उठा के ला, मैं कब्जा करहूँ, ऐसे करके लाथे, तो ओला माई जी ये कब्जा करथे। अच्छा, तो भंगाराम माई जो है सजा सुनाथे देवी देवता मन ला? हाँ। अच्छा, सजा कैसन कैसन प्रकार के होथे? कितने दिन तक के होथे सजा? सजा यहाँ जैसे बाहरी देवता है, जेकर परिवार खत्म हो जाए रथे, मर जाए रथे मानते मानते, ओकर कोई मानकारी करने वाला नहीं रहे, तो वैसन देवता ला गाँव वाला मन ला के उठा के यहाँ माता जी के शरण में लाथे, तो ओहर अपन जेल में डाल देथे, तो ओला कोई छुड़ाने वाला नहीं मिले। तो और एक होथे जो अपन मानता देवता है, ओकर परिवार है, ओमन मन जैसे आजकल के बाल बच्चा मन, हम देवता हम नहीं मानन जी, हम जानबे नहीं करन, हमर बाप मानत रहिस, का करत रहिस, तो ऐसे ऐसे बात भी होथे। तो वैसन देवता मन घलो माने या कहना चाहिए कष्ट देथे, तो ओहू मन के निराकरण होथे कि भाई तोर बाप दादा मन मानत रहिन हे, अउ तैं आज तोला छोड़ दिए, इसलिए तोला कष्ट होथे, तो एला तैं मान मनौती कर। इस प्रकार से समझाइश करके ओला फिर दोबारा मान मनौती करथे, तो ओकर कष्ट दूर हो जाथे। अच्छा, भंगाराम माई ह कैसन रूप में आके देवी देवता मन ला सजा सुनाथे और ये जो है फैसला करथे? अब माई जी ह सवारी होथे, हमर भाई सिरहा है, ओकर सिर में आथे, सिरहा सिर में, और ओला पूछताछ करथे सब अपन अपन जो पूछने लायक रथे ते आदमी मन ओकर से चर्चा करथे आपसी में, और फिर ओकर समाधान हो जाथे। मानना चाहथे तो मान सकथे ओला, फिर वो, और नहीं मानना चाहे तो फिर वो कष्ट देथेच ओला। हर वर्ष भादो महीना में जात्रा होथे और जनवरी महीना में 1 जनवरी या मतलब जे महीना में शनिवार पड़ना चाहिए, 1 पड़े, 5 पड़े, 4 पड़े, ऐसे यहाँ के फुल मेला होथे छोटे से। हाँ। अच्छा, और यहाँ जैसे बात करबो हमन हा, तो कतेक दिन के कार्यक्रम रहिथे? जैसे अभी आज जात्रा होथे कहात हो, तो शुरू दिन का होथे और कुछ के दिन के रहिथे, कैसे कैसे कार्यक्रम रहिथे? तो ये जात्रा के शुरू होथे, पहले मांझी मुखिया मन से चर्चा करथन, नौ माने नौ परगना है, नौ झन मांझी हैं, अध्यक्ष है, सचिव है और पंच मन है, तो सब मिल के बैठ करके चर्चा करथे कि भाई अब समय आ गिस हे बरसात के, तो कब से माने ये पूजा से कब से चालू करबो करके। तो यहाँ पहले सात शनिवार के, छः शनिवार के आथे और ऐसे पूजा सेवा करथन, नारियल सुपारी जो भी होथे ओला देथे, ओकर बाद अपन अपन जाथे। फिर सातवां सेवा, ये आज के जो है सातवां सेवा है माई जी के। तो इसी प्रकार प्रतिवर्ष ये नियम लागू है और चलते आत हे। अच्छा, यहाँ भंगाराम माई के अलावा अउ कौन कौन से देवी देवता स्थापित है? यहाँ माई जी के हिसाब से जैसे स्थापित तो बहुत सारा देवता मन है, जितना भी आथे सब ला जगह दिए जाथे रात एक दिन के लिए। और ऐसे हमेशा जो है तो यह एक है माई जी है और एक है दल हिंगला जी, एक है डाकदार, एक के नाम है खिलोली, एक का नाम है घाटराव, और एक का नाम है, दंतेश्वरी माई भी आथे, वो भी रथे। और बहुत सारा गांव के देव मन सभी आथे, सब ला जगह दिए जाथे रात भर के लिए, फिर सवेरे चले जाथे अपन अपन जगह में। जी। अच्छा, ऐसे कोई देवी देवता है जोन ये जात्रा में आए बर इनकार करत हो, ऐसे रहिथे कुछ? अब वो उतना तो अब इनकार तो नहीं करत होही करे बर, अब करत होही ते नहीं जानन हमन ह। हाँ, अब ओला गांव वाले मन ही जानही। अब जैसे कहीं कहीं सोधे आथे, सोधे भी हैं गांव मन में, तो वो सोधे मन नहीं आए यहाँ। जी। हाँ, और वो अक्सर करके महिला मन ही सोधे होथे, पुरुष में नहीं रहे वैसे। और ऐसे तो इंद्रजाल वाला मन भी आथे यहाँ देखे बर, सुने बर, और कई मने ये के आथे, तो हम कोई ला मना नहीं करन पुरुष। और यहाँ आज के रोज महिला मन के आना वर्जित है। अच्छा, महिला मन नहीं आए आज? हाँ, आज के रोज महिला मन नहीं आए, काबर आज प्रतिबंध है। अब ओला देवता जानही, हमन नहीं जानन, काबर वो मना करिस हे, तेला वही जानही। अच्छा, अच्छा, कोई देवी देवता नहीं आत होही तो ओमन ला, नहीं आए तेनो मन ला सजा सुनाथे माई हा? नहीं आए, नहीं आथे तेला तो अपन इज्जत देथे, और नहीं आए तेला कहाँ बुलायल जाही? ओला कुछ नहीं करे नहीं आही तेला, बोल सकथे भाई। आजकल बोलबे न, "कैसे नहीं लाए होगा तुम्हारे देवता ला?" अरे वो है या नहीं मिले, सब फुल पैंट वाला हो है, ऐसे कथे। अच्छा, ये बताओ आप मन हा, पिछले साल कतेक झन देवी देवता ला जो है सजा सुनाए रहिस हे और अभी तक वो मन सजा काटते हैं कि सजा से मुक्त हो गए हैं? अब ये मुक्त वाला, सजा वाला में अभी मैं बता नहीं सकूँ काबर, अब गिनती नहीं राखे मैं, हाँ। और जो है तो वो हर सचिव के रजिस्टर में लिखाए होही, कितना झन के आए हे, कितना झन के चले गए, वो ओकर रजिस्टर में लिखाए हे। तो अभी भी सजा काटत होही कि नहीं एक आध हाँ, ठन देवी देवता? हाँ, कई ठो काटत हे सजा। हाँ। हाँ। कई देवी देवता हे जो सजा काटथे ते। अच्छा, यहाँ बलि के भी कुछ परंपरा हमन ह देखथन, तो बलि के का कुछ परंपरा हे, कब से चले आत हे, अउ का का बलि होथे, एहू ल बताहू। हाँ, बलि प्रथा शुरू से हे। पहले भैंसा कटत रहिस हे, तो हमर जानते तक भैंसा कटते रहिस हे। फिर ये दे जब यहाँ चपका में माला बांधिस ना, काय बाबा जी हे, वहाँ से माला वाले मन और गायत्री वाला मन मिल करके मना कर दिन कि पशु बलि नहीं होना चाहिए। तो ओकर बाद भैंसा के बदला में भेड़ा जो है तो यहाँ दिए जाथे, और बकरा, मुर्गी, सुअर, ये सभी मने मन छोटे जानवर सभी कटथे, यहाँ बलिदान होथे। हर साल होथे? हर साल होथे। जी। हाँ, हर साल होथे। जेन देवी देवता मन ला जैसे सजा मिल जथे, हाँ। तो गांव में अउ कुछ ऐसे उखर मन के कुछ अउ प्रकोप होए के चांस रथे कि नहीं रहे? नहीं, एक बार सजा हो जाथे तो ओकर बाद फिर दोबारा प्रकोप होए के कोई संभावना नहीं रहा है। हाँ। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के सुघर जानकारी दे। अउ कुछ ऐसे जानकारी होही जेन ला अभी तक आप मन बताए नहीं हो? जानकारी है और नहीं है भी, पर अभी तो दिमाग ठंडा नहीं है, मैं बताता हूँ। हाँ। जी। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, बहुत जानकारी दे हव आप मन ह भंगाराम माई के बारे में, यहाँ के परंपरा के बारे में। हाँ। तो आपो मन ला भी जो है भंगाराम माई के बारे में पता चलिस होही, ये का कुछ परंपरा है ये बस्तर के। तो ये वीडियो ला हमन ह यहीं आखिरी करथन, देखत हव हमर मोर मितान चैनल।